नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि औरतुनि जे मथां लहनत कई आहे जेके क़बरुनि जी ज़ियारत कनि थियूं। इब्न माजा जे अंदरि हदीस आहे, लअन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ुवारातिल क़ुबूर, यानी क़बरुनि जी ज़ियारत करण वारियुनि औरतुनि ते रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लहनत कई आहे। हज़रत अली शेर ख़ुदा रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमायो त सुहिणा महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ॿाहिरि निकिता ॾिठाऊं त कुझु औरतूं वेठियल हुयूं। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, कीअं वेठियूं आहियो? ॿाहिरि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निकिता त कुझु औरतूं वेठियूं हुयूं त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, तव्हां कीअं वेठियूं आहियो? चयऊं, जनाज़े जे इंतज़ार में। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, छा तव्हां गुस्ल ॾींदियूं? चवण लॻियूं, न। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, छा भला तव्हां कुलो ॾेई खणंदो? चयऊं, न। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, फ़र्ज इन माज़ूरातिन गैर माजूरातिन। इब्न माजा जे अंदरि हदीस आहे त गुनाहनि जा भार बिना सवाब जे खणंदे वापसि मोटी वञो। 514 नंबर ते हदीस आहे त लअन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ाइरातिल क़ुबूर वल मुत्तख़िज़ीन अलैहल मसाजिद वस्सुरूज। अबू दाऊद शरीफ़ अंदरि हदीस आहे त क़बरनि जी ज़ियारत करण वारियुनि औरतुनि ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लहनत फरमाई ऐं क़बरनि खे मस्जिद बनाइण वारनि ऐं हुते ॾिया ॿारण वारनि ते बि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लहनत कई आहे। त असां मुस्लमाननि खे खपे त पंहिंजनि औरतुनि ते कंट्रोल करियूं त जेके औरतूं दरगाहनि ते बांसूं पासीनि थियूं या दरगाहनि ते मिनथूं मञूं करे पोइ हुते दरगाहनि ते अचनि थियूं त इहे दरगाह ते सुठो कोन्हे। त क़बरनि जी ज़ियारत करणु सुठो कोन थी अमल। शरीयत में एतिरो आहे त औरत क़बर जी ज़ियारत करे सघे थी, मां पीउ ॾिसो पर्दे में अदब जी जाइ में। पर अॼुकल्ह जेके दरगाहनि ते औरतूं अचनि थियूं से पाण खे ख़ूबसूरत बनाए करे सिंगारे करे अचनि थियूं त उन्हनि सां वरी माहौलियात फिटजनि था, माहौल फिटनि था, दरगाह ते माण्हू ॿिया अयाशियूं कनि था। त हिननि जे करे दरगाह ते औरतुनि खे न अचणु खपे। ऐं दरगाह हाणे त अॼुकल्ह जो हिन मुआशिरे में दौर त कमाई जो ज़रियो थी वियो आहे। पर अलाह पाक खां दुआ आहे छल त दरगाहनि ते जेकी औरतूं अचनि थियूं छल उनखे हिदायत ॾे, तौफ़ीक़ ॾे त उहे परहेज़ कनि। शरीयत मना थी करे त औरत जॾहिं अकेली निकिरंदी आहे त उन सां गॾु शैतान बि हलंदो आहे जेको उनखे बरगलाईंदो आहे। औरत जेकॾहिं ख़ूबसूरत पाण जो सिंगार करे, पाण जो मेकअप करे ऐं अतर पाउडर हणी करे ॿाहिरि निकिरे थी त अॻे दौर में इंसान हूंदा जेके पंहिंजूं अखियूं हूंदियूं, हाणे अॼुकल्ह जानवरनि हर को औरत खे तके थो। त उन औरतुनि खे खपे त घर खां जॾहिं ॿाहिरि निकिरो त पंहिंजो अहिड़े क़दम सां हलो जो ॿाहिरी माण्हू जी तव्हां ते नज़र न पए। त असांखे खपे हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी शरीयत ते अमल करियूं ऐं पंहिंजी माउनि ऐं भेनरुनि, पंहिंजी घरवारियुनि औरतुनि ते पाबंदी करियूं त दरगाहनि ते वञणु या क़ब्रस्तान ते वञणु या मेलनि में मलाकनि में वञण खां परहेज़ करियूं। शरीयत मना थी करे।